ऐं शहादत मेहनत से न मिलंदी आ। मेहनत से मानू दुनियादार मालदार मिल्कियत वारो बणजी सके तो, दुनिया जा ओधा वठी सके तो, डिग्रियों वठी सके तो, हाफिज कारी थी सके तो, मौलवी मुफ्ती थी सके तो, पर मेहनत से शहादत न मिलंदी आ। जंहिंते यार राज़ी थींदो आ उनके शहादत जो ताज पाराईंदो आ। सोन सोहणे उमर जी शहादत पहरी मुहर्रम ते हुजूर जे नबवी मुसल्ले ते आ। चओ न सुभान अल्लाह। ऐं शहादत मेणो ना है जहते परवरदिगार राजी थींदो आ उनके शहादत जो ताज पाराईंदो। नबी से फरमाए जो को जिंदगी में शहादत जी दुआ न थो घुरे, वणेस त यहूदी थी मरे, वणेस त नसारो थी मरे, हर घड़ी रब को दुआ घुर त मौला मुखे शहादत जो मौत दे। छो त शहादत उच्चो मौत आ। सियाणा चवंदन हाथी जीअरो त लख लहे जे मरे त फरमान अली मरे त सवा लख। सियाणा चवंदा आहिनि उन्हनि जो पहाको हालांकि मोवल शइ त कम जी नाही, पर मुसलमान जे कॾहिं पंहिंजे मौत मरे त हिसाब किताब ॾे, पर जे दीन जे करे इस्लाम जे करे शहीद थिए त बिना हिसाब जन्नत पहुची वञे। मां दुआ करण आयो आं त अल्लाह ताला जेके न आगरे जी ॻोठ जी इन जामिया मस्जिद में आया आहिनि अल्लाह सभिनी खे शहादत जो मौत ॾे। आमीन त चओ। असां सहाबा जा नौकर, असां अहल बैतन जा नौकर हूं। खुदा जी जात जो कसम अहल बैतन हिन दीन ते सिर ॾिनो, बच्चा ॾिनो, पर नाने मोहम्मद जे दीन को हिकु इंच भी परे न हटिया। मां जेकॾहिं सीरत हुसैन ते ॻाल्हायां, कारी अब्दुल लतीफ साहब भली 5 थी वेंदा पर हुसैन जी सीरत न खुटंदी। पर हाणे कुछ करबला जे मौजू ते अल्लाह अल्लाह मां दुआ करण आयो आं त असांखे अल्लाह हैदर जो मुरीद करे। आमीन चओ। तॾहिं शाह अब्दुल लतीफ भिटाई घोट तो चवे करबला जे पिड़ में खीमा खोड़ियाऊं, झेड़ो यजीदिन सामो जुंबी जोड़ियाऊं, मुंह न मोड़ियाऊं पसी ताव तरार जो। चेतो ए करबला की खाक इस एहसान को न भूल, तड़पी हैं तुझ पे लाशें जिगर गोशे बतूल। जिते करबला के मैदान में मुझे पाक हुसैन जा मासूम बच्चा पिया तड़पन, पर उते भी मुझे मुर्शिद हुसैन के अल्लाह जे कुरान जी लोली पिया ॾियनि, निमाज़ जला दावतूं पिया ॾियनि। हुसैनी तो हर को सदाए, पर हुसैन जे दग ते तो को हले न। हुसैन निमाजी भी हो, हाजी भी हो, कुरान जो कारी भी हो, तो आलिम भी हो। मार्द कुम मुसलमानों कलमे वारो, पाक नबी जे बच्चन सा मोहब्बत करण वारो, करबला जे मैदान में मुझे सोने हुसैन वाह जो मलाह 70 71 जनाजा हथन ते खया थई, पो भी सब्र जी लोली थो दे। कुरान तो चवे या अय्युहल्लज़ीना आमनुस्तईनु बिस्सब्रि वस्सलाह इन्नल्लाहा मअस्साबिरीन। रब तो फरमाए ए ईमान वारो, दुखन जा पहाड़ मथो किरनो, बेसब्री न कजो, सब्र ऐं निमाज़ सां मुख घुरजो, छो त सब्र वारी ज़ात सां मां अल्लाह जी मदद गड्डा। हुसैन से करबला में सब्र कयो या बेसब्री कयो? नथा ॻाल्हायो। अली असगर जो लाश हथन में आ, वो भी चए थो इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। कासिम भाटरे जो हथ में जनाजो आ, वो भी चए थो मौला जी तुझी मर्जी। हुसैनी सदायूं था, हुसैन जा दीवाना था सदायूं, पर कम असां जा वरी उबता लगा। खुदा जी जात जो कसम आ, करबला के मैदान में सोहणो हुसैन शहीद थियो। मां तहां का मौजू तमाम लंबो आ, इन मौजू ते हलियो वञा ते सिज लही। अल्लाह जी मेहरबानी सा मां त छड़ो हे मुहर्रम शरीफ आ, जे मुहर्रम न हुंदो आ भी न मां इन नबी जे बच्चन जी वाखाण न कंदो हां, न पाण के पाण चवंदो हां त अजायो पंध करियो। जरे नबी जे बच्चन जी तारीफ न कयम तेन कुर्सी ते वेहण जो हक कहिड़ो हो? जिन नबी के बच्चन दीन ते कुर्बानी दी आशा के मुफ्त में मिले। सच्ची बुधायो जेके मस्जिद में बैठा हो ता कलमो पढ़ियो तो पैसा वरता हो नथा गलायो। दीन मुफ्त में, कलमो मुफ्त में।
होडे वरी पोचे दिस सहाबा दे विचारन के कलमो था पढ़न त रसा किचन में विजी गीलींदा बिलाल के केडियो तकलीफ मिलियो अंगारन ते सुमारे अबो मुसलमाना पुत्र काफरा जे पुत्र मुसलमाना त अबो अमड़ काफरा छा उनन सा मंजर हो एकड़ो नौजवान मजदूरी करे शाम जे टाइम ते 500 रुपया कमाए अचे पुत्र के चे बाबा वने 500 खणी मड़े पने आ किलमो घूमी फिरिया त 5 मिनटन में 5 समन जो कम लाहे अबे बेचारे तकलीफन सा कमाया सागे छोकरे के सजो डी मजदूरी कराए जे पघर वहन से वरी शाम जो 500 मिलन से मजाला जो खुलिया कराए छो तो अबे जी मेहनत हिन जी मेहनत आ इनी जे करे पैसा खुलिया न तो कराए ते ये रखी वेठो आ बटुए बंद कयूं ये दीन तो असा जी मेहनत सा ना आयो आ दीन साहबा अल बैजी कुर्बानी जे करबला वारे जवान जे मंजर दे वाक्यो तो दिसो करबला जे मैदान में जालिमन शिमर वारन यजीदन केदा जुल्म कया हा की सदया है सैयदन सगोरन जो पानी बंद मिलियो न पानी आशिक हुसैन सदायण वारा हैदरी सदायण वारा नारे हैदरी जा नारा हण वारा इन डी ते वरी सबीलू पानी जो वरी भत था वेराइंदा वतन जालमो कुछ इो नथा सोचो तो इन डी ते इमामन सगोरन जो पानी मानी बंद ही त असा भी पान के बंद रखूं असा भी तो पान के बंद रखो जिते और फुरात नदी ते हजरत अब्बास से खली पानी जी खड़ी हो भरी थई तो बच्चन के पानी पियारे जालमन तीर हणी करे खली पानी दी फाड़े घोड़े जेते चढ़ी वियो हजरत अब्बास से फरमाए तो मैं घोड़े के लगाम सा लोडो दई इशारो करे तो चवास घोड़ा तू तो पानी पी अल्लाह तारीख जा किताब था लिखन तो घोड़े जे अखन में पानी वही आयो रोई जणो इशारो करे चवे तो अब्बास वो घोड़ो पानी किए पे जंजा मालिक शहीद करबला वारन जो शान सिखणो थी तो उलमाए देवबंद वारन दे अचणो पवंदो खुदा जो कसम हैदर जो शान पुछो थी उलमाए देवबंद दे हलियो 72 कुछ जी व्यान पर मुझे सोने हुसैन सब्र जी लोली दी हथन सा जनाजा खई वेठो आ अकेलो हुसैन पो भी लड़े